शङ्खाध्वनि जुम्बुरानकष्टघनवो घण्टरवो घर्घरा तालकाहलडुण्डुरी च डम्बरू झडका च वंशीध्वनि सर्वे वाक्यगणेषु वससहिते स्फुर्वन्तु ते मङ्गलम् शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। पतितानां पतितोऽहं त्वमेव पापहारक पावनपुरुषा देहि मे निश्चलादिवहो। नारायणं परादेवं नारायणं पराक्षरम् नारायणं परागतिं नारायणं परामुक्ति रामं नारायणं नित्यं मुकुन्दं